घणे वक्त का सभी बुधंदा आया सुनंदा आया तिन सूफियत के मोड़ बधाइण वारा जिन गाम के बरसां अज असी तशरीफ़ गिने आयासीं वो गाम जो कुदरत जिन गाम में असो दोस्त असो कै वड़ील चऊं इन सूफियत सेन जी जेका मोहब्बत वही सा त खणी वियो तो उन जे इलाके में असी आया आहियूं तने सूफियत की थोड़ी चर्चा प्रभा के बुधायूं तो सूफियत आहे छा जेको इनके समझे जका इनके परखे ई सूफियत वस्तु अड़ी आ पर असां वटा वेही खैर जेको हाल हबीबा ई पेश करियां असांजो जेको फन है अवां खे असांजे हाल प्रमाणे ॿुधाईंदासीं पर सूफियत अज कोई पर कलाकार है गवई है रागी है जॾहिं पंहिंजो फन पेश करे ऐं उन फन के सामने सुणण वारा जुज़्बे से सुणे ॿुधे तो उनके गाइण जो वधीक जुज़्बो अचे। हाँ अज त इनके गाइण के सुणण वारा समझण वारा असीं ॾिसूं पिया कलील 50 वेठा आहिनि सुणे सम्झे बाक़ी जेको आम पब्लिक वेही वाट नेरे पई त कॾहिं असांखे अचण जो मौक़ो मिले अब पिया नचो असीं छा करियूं अवी पिया नचो असीं पिया ॾिसूं अवल अलाली अवल अला अलीम अलालम जोधन अवल अला अला आलम जो धनी कादर पंहिंजी कुदरत साण सा कायम आहे कभी कादर पंहिंजी कुदरत कुदरत साण काहे माहे कदी वाली वहदहु वहदत ला शरीक जे शरीक को बनाए वाली वहदहु ला शरीक मुझे राज़ रब रही साराया सचो धनी चई हमद हकी जो साराया सचो धनी चई हमद हकी
करे पाण करीम ॾिसो जोड़ूं जोड़े हिन जहान में ओला ला ला जोड़ूं जोड़े हिन जहान में जोड़ूं जोड़ूं जोड़े हिन जहान में जॾहिं जोड़िया जी खावंद खास खल के ओ मिठो मोहम्मद मोक्याही अन्ना महलान त महबूब ही उताही ओ दिखी दिनाही बई सराऊं ते सैयद शालती गोट फरमायो ऐ बंदा तोखे दुनिया मथे अल्लाह पाक हिकिड़ो अफ़ज़ल इंसान करे तो तू पंहिंजी उन अफ़ज़ली इंसानियत खे सदा निहारींदो उहे रब करीम पंहिंजे लाइ करे हिन दुनिया मथे छा छा पैदा करे छॾी हर ख़ुदा जी रहमत इन इंसान जे लाइ करे जी ज़मीन ठाहे थी आसमान इन आसमान के मज़ारा पर जो कोई सिज चंड तारा ये सभी इन इंसान के लिए फायदे ला जमीन के मथे जेकी भी ओभर ओभरे पई के जाड़ चो पहाड़ चो दरिया चो समंदर चो ये सभी इंसान के फायदे ला अगर इंसान तू इन दुनिया में दीवानू थी तू ये समझे तो ये सभी जो ऐसे मुझो है मुंह कयो है ना तो जो कसा ऐसे सोचे वस ना है ये कितना है परवस्ती वेंदो तड़े शालती बोट फरमायो तो ॾिस सही पासे केतिरा पियो कुर्ब करे उनजे हिकिड़े कुर्ब जो पंहिंजी पूरी ज़िंदगी जी नेकियूं इबादतूं अमल उनजे हिकिड़े थोरे जे लाइ बराबर न थी सघे पर उहो पाण ते केॾा कुर्ब सदा उनजो ख़ौफ़ दिल में रखी आहे छा फरमायो केॾा कुर्ब कया हे मौला केॾा कुर्ब कया मौला यार बना ओ सब बरसाया
समंदर जब पल जा